सरस्वती प्रणमतां सौभाग्य संपत्प्रदे प्रत्यारीडपदस्थिते शबरीदि स्मेराणाम्बोरुहे पुल्लेन्दिवरलोचनत्रयूते कर्त्रीं कपालोत्पले खड्गञ्चा ददति त्वमेव शरणं त्वामीश्वरीमाश्रये वाचामीश्वरी भक्तकल्पलतिके सर्वार्थसिद्धिश्वरी गद्य प्राकृत पद्य चातरचना सार्वज्ञ सिद्धिप्रदे नीलेन्दिवरलोचनत्रयूते कारुण्यवारां निधे सौभाग्यामृतवर्षणेन कृपया सिञ्चत्वमस्मादृशम् गर्वे गर्वसमूह पूरिततनो सर्पादिवेशोज्ज्वले व्याघ्रत्वकपरिवीत सुन्दरकटिव्याधूत घण्टाङ्किते सद्यकृत्यगलद्रजः परिलसनमुण्डद्वयी मूर्धज ग्रन्थि श्रेणी निर्मूढतामलिते भीमे भयमनाशय मायानङ्गभीकाररूपललना बिन्दुवर्धचन्द्रात्मिके हुङ्फट्कारमयी त्वमेव शरणं मन्त्रात्मिके मादृशः मूर्तिस्ते जननी त्रिधास्तु घटिता स्थूलाति सूक्ष्मापरा वेदानां नहि गोचरा कथमपि प्राप्तां नूत्माश्रये त्वत्पादाम्बुजसेवया सुकृती न गच्छन्ति सायुज्यताम् तस्य श्रीपरमेश्वरी त्रिनयन ब्रह्मादि साम्यात्मनः संसाराम्बोधिमज्जने पटुतनुं देवेन्द्रमुख्यान् सूरान् मातस्तत्पदसेवने हि विमुखान् किं मन्थति सेवते मातस्पत्पदपङ्कजद्वयरजो मुद्राङ्गकोटिरिन् ते देवा जयशङ्करे विजयिनो निःशङ्कमङ्के कथा देवोऽहं भुवने नमसमयति स्पर्धामहन्तः परे तत्तुल्यां नियतं यथा शुचीवरिनाशं व्रजन्ति स्वयं तन्नाम स्मरणात् पलायनपराद्रष्टुं च शक्तानते भूतप्रेतपिशाचराक्षसगणा यक्षाश्च नागाधिपः दैत्यादानवपुङ्गवाश्च खचरा व्याघ्रादिका जन्तवो डाकिन्यः कुपितान्तकाश्च मनुजं मातक्षणं भूतले लक्ष्मीसिद्धगणाश्च पादुकमुखा सिद्धस्तथा वारिणम् स्तम्भश्चाग्निरणाङ्गणे गजकटास्तम्भस्तथा मोहनं मातस्तत्पदसेवया खलु नृणां सिद्ध्यन्ति ते ते गुणः क्रान्तिकान्तमनोभवस्य भवति क्षुद्रोऽपि वाचस्पति ज्ञानाष्टकमिदं पुण्यं भक्तिमान् यः पठेन्नरः प्रातर्मध्याह्नकाले च सायान्ने नियतः शुचि लभते कवितां दिव्यां सर्वशास्त्रार्थविद्भवेत् लक्ष्मीमनस्पदां प्राप्तभूतान् भोगान् तेप्सितान् कीर्तिं कान्तिं च नैर्विज्यं सर्वेषां प्रियतं भजेत् विख्यातिं चापि लोकेषु प्राप्यान्ते मोक्षमाप्नुवान् जय जय श्री नीलतन्त्रे श्री ताराष्टकं सम्पूर्णम्।